हाथ जोड़ के निवेदन हे, ये साउंड से बस खिलवाड़ मत करो, काबर जानथो? ये प्रेमानंद चौहान के जान हे। ये जब साउंड सिस्टम के बजत हे ना, तो आवाज हे। बनाए के मैं ही गांव के कला ला, दोनों कला गांव के कला लेके आगे बढ़े हंव, जो मोर यहाँ तक भूतहा हे, रोमांटिक हे, कॉमेडी से भरपूर हे। पिक्चर बनाए हे अउ सपना रहिस हे पिक्चर बनाए के, तो आप मन के गांव के लिए तो संगवारी हो, हमन पहुंचे हन आज अरविंद कुर्रे राजश्री म्यूजिक स्टूडियो के ओकर गांव में। आप मन देख सकत हव कैसे माहौल हवे, जबरदस्त तरीका से। भैया, सॉन्ग, सॉन्ग, प्लीज। आप हमारा हाथ जोड़ के, सॉन्ग को आप डिस्टर्ब नहीं करोगे, है ना? आप मन जेन के गीत ला गाहू, कर्मा गावा, ददरिया गावा, छत्तीसगढ़ी गावा, पंथी गावा, ये सब ला गाहू, लेकिन आप मन से हाथ जोड़ के निवेदन हे, ये साउंड से बस खिलवाड़ मत करो, काबर जानथो? ये प्रेमानंद चौहान के जान हे। ये जब साउंड सिस्टम के बजत हे ना, तो आवाज ह आप मन के कान तक के जात हे, तो ओकर से खिलवाड़ मत करो, है ना? ये कलाकार के जान होथे, जइसे हर इंसान के पीछे एक जान छुपी रहती है, है ना? तो ये अर्थात ये साक्षात हमारे भगवती माँ सरस्वती है। जेकर आशीर्वाद माँ दुआ से मनाए हे, तो अपन अपन जगह नाचो। आप मन जो प्रेम गीत लगा, कौन सी ना? हाँ, अच्छा, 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 अच्छा। ठीक है, क्या कौन सी लगा रहे हैं भाई? परम पूज्य बाबा गुरु घासीदास की। हमला अच्छा एक सौगात मिलने जात हवय, है ना? आप हमला पहली भी प्रमोशन करे हैं, पहली भी बताए हैं। हमर किशन सेन जी के पिक्चर आथे राजश्री प्रोडक्शन, जेमे प्रेमानंद चौहान भी गाथे और छत्तीसगढ़ के हर छोटे बड़े कलाकार गाथे। तेकर डायरेक्टर, ओकर मालिक आज हमर बीच में हे और साथ में जेन पिक्चर काम में काम रही भाई, वो भी हमर साथ में हे। एक बार ताली बनथे, डोली लेके आजा पिक्चर आथे ना। और सबसे मोर सादर निवेदन हे, अधिक से अधिक संख्या में जाहा ये भोजपुरी के पिक्चर में ना, और पिक्चर ला सुपर डुपर हिट बनाहा। का करिहो? हिट बनाहा ना। सबसे पहली सबो झन ला सादर जय सतनाम। गुरु पर्व के आप सबो झन ला गाड़ा गाड़ा बधाई हो। दोनों कला के सबो जतना भी दर्शक आए हैं, सदस्य आए हैं, सबो झन ला हाथ जोड़ के प्रणाम करत हूँ। ये गांव में ही मोर पालन पोषण होए हे, बड़े होए हे ये गांव में, तुंहर गांव के लइका हरव मैं ह। मोर बचपना पूरा इही गांव में बीते हे। इहें के कला ला लेके मैं ह आगे बढ़े हूँ धीरे धीरे, और अभी राजश्री म्यूजिक कंपनी खोल के बैठे हूँ। आप मन सबो झन के आशीर्वाद हरे, मोर भाई मन के प्यार हरे, जो यहाँ तक मैं आया हूँ। तो हाथ जोड़ के प्रणाम करथंव, सब झन ला जोहार करथंव मैं ह। दोनों कला ह मोर ममा गांव हरे, बगल मोर ममा गांव हरे, बगल मोर फूफा गांव हरे, अउ पूरा मोर बचपन बीते हे गांव में। मैं आज राजश्री परिवार, राजश्री म्यूजिक के पूरा ग्रुप ला लेके आया हूँ आप मन के आशीर्वाद करे बर। मंजिमा सांडे, आप मन बहुत सारा गाना देखे हो मंजिमा जी। तोर पहली वंदना लगाओ गाना सुने हो कि नहीं सुने हो? हीरोइन ही हरे। नोनी तोर कपड़ा गाना सुने हो? हीरोइन ही हरे। तो अपन धार हंसिया के गाना सुने हो? हीरोइन ही हरे। तो हीरोइन, नया हीरोइन लेके एक डोली लेके आजा पिक्चर के बनाए हंव, जेकर हीरो हरे किशन सेन, हीरोइन मंजिमा सांडे। अउ हमर समाज के प्रोड्यूसर महेंद्र महेश्वर जी, ये सतनामी समाज के पहला प्रोड्यूसर होही दीदी हो। एकरे मन के आशीर्वाद से पिक्चर बना पाए हंव। पिक्चर तो आप मन ला दो शब्द बोलना चाहत हंव, पिक्चर तो हर कोई बनाथे, परदेसी मन पिक्चर बना के करोड़ों पैसा लेके छत्तीसगढ़ से चले जाथे, लेकिन हमर मन के पिक्चर बना के एक उद्देश्य दीदी हो। हमन पिक्चर बनात हन सामाजिक सेवा लेके, जैसे कि अगर हमर पिक्चर ह चल पड़िस, तो ओकर से हॉस्पिटल खोलना हे भैया के सपना हे। अउ वो हॉस्पिटल के नाम रही संत गुरु घासीदास हॉस्पिटल। जेन हॉस्पिटल में हर गरीब परिवार के अगर कोई तकलीफ होवत हे, तो जहां 10 रुपया पैसा लगथे, वहां 5 रुपया में इलाज होही दीदी हो, 5 रुपया में इलाज होही। ये उद्देश्य लेके हमन ह पिक्चर बनाए हन, हमर भैया के सपना हे। भैया सामाजिक कार्यकर्ता हरे, सामाजिक काम में हमेशा लगे रहिथे। तो यही उद्देश्य के साथ एक मजेदार, एक गांव के अद्भुत कहानी, लव स्टोरी हे, कॉमेडी हे, दो लाइन सुनाता हूँ ये पिक्चर के बारे में। भूतहा हे, रोमांटिक हे, कॉमेडी से भरपूर हे। भूतहा हे, रोमांटिक हे, कॉमेडी से भरपूर हे। देखे बर आहू संगवारी, पिक्चर पैसा वसूल हे, पिक्चर पैसा वसूल हे। दीदी हो, 100 रुपया, 80 रुपया टिकट होथे पिक्चर के। 80 रुपया टिकट लेके आप मन पिक्चर देखे बर आत हो ना, 40 रुपया में आप मन के एंटरटेनमेंट होही, 40 रुपया आप मन के सेवा में लगही हॉस्पिटल के द्वारा। मैं आप मन के गांव के लइका दीदी हो, नान नान रहे हंव, ये दीदी मन जानत हे, मैं पहचान रहे हंव, नान नान रहे हंव भैया, तो ई मंच में, ई प्रोग्राम में, ई स्कूल में नान नान रहे हंव, नाचत रहे हंव। हमर गांव के बड़े भैया मन हा, कश्यप दीपू भैया मन हा, 20 रुपया, 50 रुपया देवे, उत्साह राशि नाचन त उही खुश हो हो के दीदी हो, मोर सपना बनिस हे पिक्चर बनाए के। मैं इही गांव के कला ला, दोनों कला गांव के कला लेके आगे बढ़े हंव, जो मोर यहाँ तक पहुंचिस हे, ये पूरा आशीर्वाद आप मन के दीदी हो, आप मन के पूरा। तो बिल्कुल मया दुलार ला बनाए रखहू, बहुत जल्द आप मन के नजदीकी सिनेमा घर में यहाँ अंबुजा मॉल में बात करत हंव, पिक्चर लगाए के लग जाही तो पूरा गाड़ा गाड़ा जाहू। बहुत कॉम्पिटिशन से पिक्चर बनथे दीदी, वो बहुत मेहनत लगथे पिक्चर बनाए में। अउ सपना रहिस हे पिक्चर बनाए के, तो आप मन के गांव के